थाने बैसाख की कहानी सुनाऊं। जे थाने पसंद आवे तो वीडियो ने लाइक करियो, शेयर करियो और चैनल ने सब्सक्राइब करियो। एक राजा हो, बो सवा पेर के झांझर के नहावण जांतो। नहावण जांतो जद जणा बी हूँ पहली एक बांदरी नहावण जांती। नहावण जांती, राजा हूँ पहली राजा रोज नहावण जांतो। राजा बोल्यो, मेरो हूँ पहली कुण नहाजे, मेरो समंदर गोंधळेड़ो पड़्यो रे। एक दिन राजा देखर बोल्यो, पहरेदार बिठा दिया, पहरेदार बिठा दिया, के ध्यान राखियो कुण नहावे। राजा तो आपगे टेम नहावे, टेम पर आवे, बा तो हूँ पहली नहा जे उठ जे। बांदरड़ी बैसाख नहावे, राजा जी सूं पहली नहावे, सवा पेर गे तड़के नहावे, राजा जी भरतार पावे। एक पुत्र से सहस पोता पावे, पोते पोते राजा, पोता पोता राज पावे, आछी नहावे काछी नहावे, अयोध्यापुरी गो राज पावे। बा तो इतो केर निकळ गी, पहरेदार तो बैठा रह गया देखता, बा तो बन में उठ गी। राजा आयो, नहायो, बोल्यो, अरे भाई, थाने पहरेदार बिठाया तो ही समंदर तो हाल्यो पड़्यो है, सो मेरूं पहली कुण नहा गयो? के महाराज, एक जानवर नहावे, बो तो कोथ न्यारा के। जणा देखर बोल्यो, मैं बैठस्यूं, थाने कोनी बिठाऊं। आप बैठ गयो। आयो राजा, बैठ्यो, राजा तो आपगे टेम आवे, बा तो बिंगो तो अंधेरे नहावे, बांदरड़ी बैसाख नहावे, सवा पेर गे तड़के नहावे, राजा जी भरतार पावे, एक पुत्र गा सहस पोता पावे, पोते पोते राज पावे, आछी नहावे काछी नहावे, अयोध्यापुरी गो राज पावे। जणा राजा बिने पकड़ ली, जाण कोनी दी, के तू कुण है भाई, हूँ तो तन्ने ब्यास्यूं। कित्ता मांगे, कित्ता टप्पा ले, के तू कुण है, टप्पा ले, तू मेरूं पहली नहावे। के राजा, थे राजा जानवर रोई गो ब्यास्यो। बांदरी गो जोर कोनी चाल्यो, राजा जबरदस्ती ब्याह गे मेल में बिने ले गयो हेर टलड़ी बांध दी हेर कोई कोई ओड़ी पड़े तो टलड़ी बजा देई, मैं आपी आ जीसूं। बा तो बैठ गई, बैठ गई, बैठ गई हेर आप आगे राण्या छे, सातवीं बांदरड़ी। राण्या देखर बोली, देखो, देखो, आज राजा राणिया है हेर बांदरड़ी ल्यायो है ब्याह गे। राजा तो कचेरी उठ गयो, उठ गयो, आपसरी में बात करे के बा आपगी बैठी। एक दिन करती करती बोली के है ए बाई, राजा आवे है के? हाँ, बुला ल्यूं। बा बण तो टलड़ी बजाई, बजाई जद राजा तो आ गयो। जणा देखर बोल्यो, के है बात, के कोई बात होगी, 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 बताओ, बताओ। के राजा आ होगी, के तो आ होगी, कोई बात होगी, होगी तो के ना, कोई बात कोनी, कोनी। ए बायां बोली के राजा आवे के, कई, के आवे के, राजा आवे के, जणा थाने बुलाया, जणा थाने बुलाया। केर इतनी बात केर, कोई बात केर राजा केर जाणो थाने बुलाया। राजा तो बोल गे उठ गयो, पाछू कचेड़ी उठ गयो। हेर बा टलड़ी बांधेड़ी बंगे आपगी उठ गई मेल में। राणिया उठ गई आपगे मेल में। हेर देखर बोली, राजा आवे तो राणिया हेर आपां तो छवां हां, छवां हां निपुत्री, निपुत्री इंगे जे होजी तो इंगो तो आगवान होजी, आपां तो निपुत्री हां। करते करते, करते करते बा तो बापड़ी गर्भवती होगी। होणी ही, बच्चो होण आलो। करते करते पूरा दिन होया। जद बा तपती ततूरी तो चाली ही। जणा देखर बोली, टलड़ी तो बजावां, टलड़ी बजावां बजावां पर राजा कोनी आवे। बा तो देखर बोली, तो कचेड़ी बैठ्या है। राणियां आगी है। राणियां देखर बोली, बच्चो होसी इंगे तो, बेटो होसी, आपणो तो आगवान कोनी होवे। देखर बोली, बांध द्यो भाई। देखर बोली, जणा के म्हारे तो बच्चो होवे जदे आंख बांधे। बापड़ो भोळो जानवर हो। जणा बे देखर भोळो जानवर हो, देखर बोली, बांध द्यो भाई। तो बिंगी तो आंख्यां बांध दी, अर बिंगे तो नानियो होग्यो। जणा देखर बोली, छऊं बोली, बेटो होग्यो, राजा आसी, इंगो तो आगवान होसी। बिंगे सागे तो खोरियो सुवादियो हेर दाई ने सोने गो टक्को दे दियो। तो दाई इन्ने कठे खदेड़े में रेड़ देई। तो दाई ने तो भाई नौकरी हूँ लाभ, बिने तो सोने गो टक्को मिल गयो। बण तो बिने खदेड़े में रेड़ दियो तो बो अंगूठो चूसण लाग गयो। कुदरत हूँ आदमी बापड़ो बो भूखा तिस्या बे रोजगारी में काम करने रोज खदेड़ो माऊँ माटी खोदर ल्यावे, बे ही निपुत्रा बापड़ा हेर माटी ल्यावे, घरे खेलणिया बणावे, घड़िया घड़े, सो काम आपगो टोरे। चाले आगे गया जद बो तो नानियो सुत्यो पड़्यो। देखर बोल्या बे बंदो के ले राणी, आपणे तो खदेड़ो टूट्यो है भाग, भगवान कुदरत हूँ निपुत्रा निपुत्री नाम हटग्यो, नाम हटग्यो, नाम हटग्यो। तू ई नानड़िया ने ले माटी आलो बठल, तू चाल घरे। हाँ, आपां ने खदेड़ो टूट्यो है। राणी तो ले लियो मोढे पर, आदमी बीर होग्यो। हीरा पन्ना हूँ तो बठल भरीज गयो, माचो बिछा दियो अर सुणा दीर बिंगे सागे नानियो सुत्यो। आच्छी बधाई सधाई बांटे, थाली नगारा आपगा, फलाणे फलाणे आदमी गो खदेड़ो खोदतो तो बिंगे आज खदेड़ो मिल गयो, बिंगे तो बेटो होग्यो। कोड करे तो घड़िया घड़े, बो नगरी घणी मोटी। बापड़ी लुगाइयां पाणी लेगे जावे हेर बो भगवान गी दया हूँ करती करती मोटो होग्यो। गलियां में खेलतो फिरे, इन्ने बिन्ने टाबरां गे सागे अळबाद करे। हेर तीर चलावे, तीर चलावे, खेले तो लुगाइयां पाणी ल्यावे बांगा गा तो तीर मारे। बे देखर बोली, बाई ओ बी आदमी गो छोरो, ओ बी आदमी गो छोरो, बी आदमी गो छोरो तो डाढो बुरो है, आपणा तो सै घड़िया फोड़ दिया। जार बिने ओळमो दे घर आला ने। बे तो ओळमो दे के भाई मेरा तो घड़ा थारो सिर घड़ियो, ले जाओ हेर मैं कोई पीसो ल्यूं, पीसो टको ल्यूं हेर घड़ा फोड़ दिया, टाबर है की माने कोनी। बे देखर बोली, घड़ा म्हारा कोनी छोड़े। न्याई घास घड़ा फोड़ दिया, फोड़ दिया। बे लोह गा घड़िया घड़ा लिया तो बण तो लोह का तीर करा लिया। करा लिया। बे लोहे का तीर मार्या देखर बोली, म्हाने पाणी कोनी भरण देवे बो छोरो हर म्हारे घड़ा फोड़ दिया। ल्यो, लोहे का हां ताई तीर काढ दिया माखर। के करीजे, बिने काढो। आग्या देखर बोल्या, अरे भाई, तू बंदा निकळ का म्हे निकळां? म्हाने तो तू ना पाणी पीण दे। 30 मरतां का घड़िया, 30 मरतां का घड़िया तो सै लोहे का करा लिया तो ही फोड़ दिया। अरे तू निकळ जा। देख बोल्यो बी छोरा ने, केवे ना तू बाने पाणी भरण दे, ना कोई टाबर खेलण दे। म्हे भाई निकळ के तू तेरो कर बोकर अळबाद। जणा देखर बोल्यो के ना पिताजी, थे ना नीसरो, मैं आपी निकळ जीसूं। थे मन्ने एक सेंस तणा गी तूंबड़ी घड़ द्यो, तूंबड़ी घड़ द्यो, तूंबड़ी तो एक क्यूं चार घड़ द्यूं, मिंट लगाऊं, मिंट लगाऊं, म्हाने कोनी बसण देवे, बसण दे, बसण दे, बसण दे। घड़ दी आदमी तो सूनी तूंबड़ी घड़ दी, सूनी तूंबड़ी घड़ दी, घड़ दी सै तन्ने कर दियो कोरी, सै तन्ने कर दियो कोरी, कोरी घड़ दी, कोरी घड़ दी सै पाणी भर गे हर बो छोरो तो ले गयो बन में उठ गयो। बन में उठ गयो तो बन में उठ गयो सै पाणी भर गे हर बो छोरो तो ले गयो बन में उठ गयो। बन में उठ गयो तो बन में बड़ पीपळ ऊपर बैठ गयो। लोटणी लियां बैठ्यो, बैठ गयो। लुगाई बूढ़ी बडेरी सै न्हावे बापड़ी, बैसाख न्हावे तो सेंसूं छोरियां, छोरियां बापड़ी छोरी मोटी न्हावे, मोटी न्हावे कोड करे, करे, करे तो बे न्हावे, न्हावती देखर बोली, आपां अठले पीपळ ने तो सदा ही सींचां है। आज मोटो महीनो, मोटो महीनो न्हावती देखर बोली, आपां मोटो महीनो बैसाख गो है, एक महीनो बैसाख तो न्हावां न्हास्यां है। आज आपां तो दूरले सींच गे आस्यां बन में है जको। कुदरती भगवान हूँ ही बे उठगी। आगे गई तो पीपळ में पाणी घाल दियो, घाल दियो, पीपळ में पाणी घाल दियो, रोली मोली गा टिक्का काढ दिया, अर काचो सूत बांध दियो। जणा देखर बोल्या, पाणी तो सुस गयो, सुसणो ही हो। बे तो भैया चाली जणा तिस लागगी। अब भाई के करां, ओ तो पाणी गयो, गयो सुस, घर रह गया दूर। अर आपां चालां आधी ओ बैसाख, आंधी चाले, आंधी ओ बैसाख गो महीनो। घेरे कोनी जाईजे हर मरां 30 मरत्यां गा पिराण नीसरे। जणा जद नीसरे जागा कोई। देखर बोली, दबा दब उड़ जिस्यां, ना भाई कोनी जाईजे। एक थोड़ी थोड़ी सेंस छोरियां जद बे कोई की के, कोई की के, सगळी 30 मरती हुई, 30 मरती कोनी जाईजे। एक थोड़ी, 30 मरती कोन जाईजे, पुगीजे। जितन बण छोरे पाणी गो छांटो रेड़ दियो। जद बे हर हर करगे इन्नै बिन्नै तकावै, कोई बादळबाई कोनी, बिजळी नी हर आ पाणी गी बूंद कठूं पड़ी है। ऊंची झाकै तो बो छोरो बैठ्यो कै है, ओ आदमी आळो छोरो तो ओ बैठ्यो। पीपळ पर कणा इंगै लोटड़ी, लोटड़ी, लोटड़ी है। मरां तिस मरती बिना कै हर माना पाणी प्या दे। कै भाई थानै पाणी तो प्या द्यूंगा, थे चार गेड़ा दे ल्यो पीपळ गै बार-बार। बे बोली, गेड़ा तो कोनी देवां, परणीज जावां। तो कोई देखर बोली कै परणीजां के, दे ल्यो गेड़ा, मरां तिस मरती घरै उड़ जावां सारी। बे तो चार गेड़ा दे दिया, सेस तणा खोल दिया, सै बैठगी। सेस तणा खोलेड़ा पाणी पियै हर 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 करती तो बांगो जीसरो होग्यो, भाई पाणी प्या दियो, अब घरे सारी उड़ ज्या। घरे उठगी। बे सो काम धंधो करै। पैलां चरखा कातती, पैलां चाकी चरखै गो बोळो ही काम हो। सेस छोरियां चरखा कातै जद पैली अताई घणी करती बापड़ी। एक दूसरै कै बैठगे चरखो कातती, भजन गावती हर बे बठै अताई करती। चरखो कातै करती करती बे मोटी मोटी होगी। छोरियां मोटी होगी, साख परसंगी फिरण लाग गया। छोरियां मोटी हो गई भाई, मोटी होती जावै भाई तो बांगै सावा कोनी नीसरै। किंगो ही कोनी नीसरै। सगळां गा माईत देखर बोल्या, हाँ भाई, आज मेरो बाप गयो, सावो कोनी नीसर्यो। दूसरी कै मेरो बाप भी गयो, सावो कोनी नीसर्यो। तीसरी कै मेरो बाप भी गयो, सावो कोनी नीसर्यो, सावो कोनी नीसर्यो। सेंसू बोली, आपणो सावो कुकर नीसरै, आपां जे परणीजगी हुआं तो बन में छोरै केयो नी कै गेड़ा दे ल्यो चार। आपणा कन्नू गेड़ा दिराया लिया, रोळी मोळी गा टीका कढा लिया, हर सारो काम करा। आपां परणीजगी हुआं तो के ठा भाई। बे भाई बात करै आपसरी में। इयां करते करते देखर बोली, सावा जणा कोनी नीसरै आपणा। बे भाई बैठी जणा चरखो कातै। बूढली ही एक, बा देखर बोली, इयां थारा एक गा ही सावा कोनी, सावा कोनी, सावा कोनी निकळै, मां सारां गा ई कोनी निकळै। जणा कै एक कै, ए रे कठै मैं आंगी बात सुणगे आऊं, हर बेटा मैं पतो ल्याऊं। जणा बा बूढली उठगी। बे चरखो कातै कै बेटा मैं थारै कनै आज अताई करण आई हूँ। हर हर ठंडी पून चालै है दुराजै में, हर अठै तो मैं आराम करस्यूं कै कोई बात नी दादी, सो जाओ, माचो पड़्यो ढाळ दियो। दादी तो सोगी, सोगी जणा खराटा तो बजाणा ही हा। नींद आगी, आल्यो भाई, दादी तो नींद दादी ने तो नींद आगी। पहली के मेरो बाप गयो, दूसरी के मेरो बाप गयो, तीसरी के मेरो बाप गयो। करती करती सैंस छोरियां बोली, के है ए बेली, बाप तो सगळां गा ही गया, पर सावा एक गा ही कोनी नीसरिया। आपां बण छोरे पाणी प्यायो नी, कोर वचन करगे पायो के चार गेड़ा दे ल्यो तो थाने पाणी प्या द्यूं। बन में पाणी प्या दियो। आपां लियो पी। हर जे परणीजगी हुआ तो बा गेड़ा हूँ जणा। के हाँ भाई, ठा कोनी, जणा सावा कोनी निकळे, नी तो बे कातण लागगी हर आपसरी में बात करे। हर बूढ़ली तो चाय को टेम होग्यो जणा कान फाड़ फाड़ के खड़ी होगी। के ले बेटी बेटा, ए मेरो तो चाह को टेम होग्यो, अब घरे जाऊं। के हाँ दादी, चाह को तो टेम होग्यो। बा तो घरे आगी। किंगी अठे चाह पिए ही। पहली फिर फिर गे बेटा ने घरे केर आई, भाई थारी छोरियां परणीजगी है रे, फलाणे फलाणे आदमी घड़ा घड़े घड़े जे के बांगो बेटो छह तणा गी तूंबड़ी है, बो एक एक टाबर ही हटीली उठेगी। बड़ पीपल सिंचण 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 सिंच्यो तिस मरती बन गए दियो, बन के दियो गेड़ा दे ल्यो। आ चार गेड़ा दे पाणी पी लियो। हर एक है से परणीजगी हर बी छोरे ने नेरा पाणी काढ़ गे ल्याओ हर बिंगे सागे विद्या करो। सगळा बांगे माँ बाप चाल्या, बाने ब्याह तो ली, परोट तो ले। के हाँ भाई परोटूंगा, क्यों कोनी परोटूं, क्यों कोनी परोटूं? हर बो तो लेगे आयो जणा बिने शक तो पड़ग्यो, बेटो तो घणो राजा गो। जणा बे के मैं परणीज तो गयो पर मैं गोठ देस्यूं गामगा ने। कदे भाई, कह दे भाई तो नगरी में न्यूतो दे दियो। कच्चा बच्चा कोई घरे ना बनाओ, मेरे घरे जिमो। तो बे रसोई पाणी बनावे, लंगर चाले, तो बे सैंसूं छोरियां ही तो भाई बे आशा रहेगी। तो बांगे एक एक नानियो होग्यो हर गोठ जीमण आवे। सगळा जीम जीम गे उठ गया, उठ गया, सगळा जीम जीम गे उठ गया। राजा जी हर राजा गी घरे राण्या, राजा आप आ गयो हर छऊं राणियां आ गी, छऊं राणियां आगी भरतार गी हर जीमती जीमगी जग संपूर्ण कोनी होयो। जणा के महाराज, मेरो यज्ञ संपूर्ण कोनी होयो। ना भाई, सही जीम जीम गे राजा गे, सही जीम गया के राजा गे घरे एक घरे राणी बांदरी बिन्ने ल्याओ। के बिन्ने ल्याओ तो सहस पुत्र हर जाणे मेरो जग, के बिन्ने ल्याओ कनात तणाओ। सहस पुत्र हर जाणे मेरो जग संपूर्ण होसी। जणा बिन्ने देख हर बोल्या, जणा मेरो जग पूरो संपूर्ण होसी। जणा बिन्ने देख हर बोल्या, बिन्ने ल्यावां। राणी देख हर बोली, देखो, देखो, के तो जानवर गो जिमासी लेजसी कनात तणा दी। राजा गे के देर लागी। नौकरां ने केर दियो कनात तणा दी, आछी कसुंबा आंगी पिरा दी, फूटरो पीळो उढ़ा दियो, हर हाथां पगां में घुघरिया बांध दिया। हर छम छम करती बा तो पीळो ओढ़ आवे। जणा आई नी, आवते ही बोबां गी धार छूटी, 32वीं धार छूटी, 32वीं लोटड़ी गो पाणी पीड़ो हो। 32वीं धार छूटी, बेटां गे तो पड़ी मूंछ्यां पर, हर बहुआं गे पड़ी घूंघटे पर, हर पोतां गे पड़ी जड़ूलियां पर। जणा बा राणियां देख हर बोली ली, ओ तो बेटो, ओ तो देख हर के बांदरी आलो बेटो है। इन्ने जानवर कोनी खायो है रे। खदेड़ो खोदे नी बो आदमी खेलणिया बणावे, भांडा बर्तन बणावे हर वो इन्ने लियायो घरे हर ओ तो निपुत्रो है, अने पाळ लियो हर मोटो होग्यो हर आपां ही सगळा गामगा हर इन्ने काढ़ दियो, इन्ने काढ़ दियो गामगा, काढ़ दियो, काढ़ दियो जदे काढ़ दियो गामगा। ए छोरियां 30 मरती पाणी पी लियो। छठी तणा गी तूंबड़ी हर आ ब्याह तो अने ब्याह करा लियो, ब्याह करा लियो। आशा रेगी, आशा रेगी। आगे हो गया बेटा, हर आंगे हो गया बेटा, ई बांदरी गोई छोरो है। जणा के सगळी पगां लागी। जणा बो बोल्यो, मेरी माँ ने तो आशीर्वाद देवो हर बेटा पोता ने हर छवां ने एक एक नारियल, एक एक रिपियो, एक एक नारियल, एक एक रिपियो। जद बे बांदरी बोली, ल्यो सासू जी, एक बेटे गा सेंस बेटा, एक बेटे गा सेंस बेटा, एक बेटे गा सेंस पोता। बांदरड़ी बैसाख न्हावे, राजा जी स्यूं पहली न्हावे, सवा पेर गे तड़के न्हावे, राजा जी भरतार पावे, राजा जी भरतार पावे, एक पुत्र गा सेंस पोता पावे, पोते पोते राज पावे, आछी न्हावे काछी न्हावे, अयोध्यापुरी गो राज पावे।